नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. पिवच्या उदकाची तक्रार येऊ देना अशी व्यवस्था करा. रुपाली नाईक. कारवार शहरात गेल्या 3 दिवसांच्या शहर पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत चोरी. कोवाळेकर वाडाचे खारलँड पुनर्निर्माण करची ग्रामस्थांची मागणी. शिरशी अरण्य प्रदेशातले गंधा लाकूड चोरी करून विकचे आरोपीक अटक. आतपळ्या सविस्तर खबरो. कोवाळेकर वाडाचे खारलँड पुन्हा निर्माण करू ग्रामस्थांचो आग्रह. अंकोला तालुक्यात हारवाडच्या कोवाळेकर वाडा भितर खारलँड गेले 3 दिवसांच्यान परत कोसळून गेला. या खारलँडाचे पुन्हा निर्माण करू गेल्या 5 वर्सांच्यान याचिका दिला बी जनप्रतिनिधी आणि अधिकारी कसले बी क्रम घेना म्हण ग्रामस्थान तक्रार केला. 10 वर्षां फाटी निर्माण जाल्ले हे खारलँड पूर्ण मोडकळीस येयला. ते दुरुस्त करचे खूप गरज आसा. समुद्राच्या भरती वेळार खारलँड फुटून समुद्राचे खारी उदक लागीं आशिल्ल्या शेतात आणि भाई वचून मेळटा. अशेंच फुटील तेन्ना वर्सभर ग्रामस्थ मेळून तात्पुरती दुरुस्ती करून घेतात. 5 वर्षां फाटी माजी शासकान खारलँड पुन्हा निर्माण करून दिता म्हण आश्वासन दिल्लें. तशेंच अधिकारी बी स्थळार येवन सर्वे बी केली. तेन्ना ग्रामस्थांक बी एक आशेचो किरण दिसून येयलो. जाल्यार तेजो आतां पर्यंत कांय प्रतिसाद दिसून येयलो ना. माजी उस्तुवारी सचिव शशिकला जोल्ले हेमकां बी याचिका दिल्ली. जाल्यार काही प्रतिसाद मेळना. ह्या थोड्या दिवसां कडेन राज्य सरकारान बजेटात जिल्ह्याच्या खारलँडाचे निर्माण आणि दुरुस्तीसाठी करोडान अनुदान घोषणा केला. ह्या अनुदानात हारवाडचे खारलँड पुन्हा निर्माण करून दिवं जाय म्हण ग्रामस्थान आग्रह केला. जंगलात गंधा लाकूड हांडून विकू गेल्ल्या तेन्ना आरोपी गंधा लाकडा सहित अटक. उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरशीच्या मराठी कोप्प भितर जंगलात गंधा लाकूड हांडून विकू गेले तेन्ना आरोपी गंधा लाकडा सहित अटक केली. आरोपी खंयच्यान 6 किलो 500 ग्राम वजनाचे 65,000 रुपयाचे गंधा लाकूड जप्त करून घेतले. शिरशीचो संतोष महेश मुगेर हो बंदीत आरोपी. या आरोपी खंयच्यान कामा उपयोग केल्ले वस्तू आणि वाहन जप्त करून घेतले. या संबंधात शिरशी बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. ह्या वेळार नवीन बाजाराचे PS नागप्प, इस्माईल कोणनकेरी, रामय्य पुजारी हजर आशिल्ले. कारवार शहरात गेल्या 3 दिवसांच्यान शहर पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत चोरी. कारवार शहराच्या प्रमुख रस्त्यार गेल्या 3 दिवसांच्यान रस्त्या बाजून आशिल्ल्या दुकानात चोरी जाती आसा. हाजेन गरीब व्यापारी भिवन आसात. ग्रीन स्ट्रीट, पिकले रस्तो, गीतांजली टॉकीज रस्त्यार गेले 3 दिवसांच्यान निरंतर चोरी जाऊ लागला. गेले 3 दिवसांच्यान अंदाज 1 लाख किमतीचे वस्तू आणि पैसे चोरी जाले आसा. ग्रीन स्ट्रीट लागीं पोलीस ठाणे लागीं उलान बी चोर तेंगेले काम करचे आसात. ग्रीन स्ट्रीट, रंगीला फॅन्सी फुडली गल्लीत रात्री 9 वाजेनंतर अनेक युवक गांजा, मद्यपान आणि बेकायदेशीर कार्यात व्यस्त उरतात असे काही लोक सांगतात. बाजूच्या दुकानदारान समजून सांगला बी तेमकाच परत उलटा जबाब दितात. शहराच्या ह्या भागात पोलीस तोंड दाखयनात असे काही लोक सांगतात. हाचे पयले पुलिसाचेर बी हमला जाल्लो आसा. असल्या टोळीचेर केस दाखल करून जाल्यार मुखाल दिवसाक व्हड अपाय जावचे धोका आसा अशें सार्वजनिकाले म्हणणे आसा. पोलीस ठाणे लागीं उरल्यान सुद्दां ह्या बाबतीत चोरी जाती आसा. शहर पोलिसान हेजे बद्दल क्रम घेवचे म्हण व्यापारी आणि सार्वजनिकाले आग्रह आसा. पिवच्या उदकाची तक्रार येऊ देना अशी व्यवस्था करा. अधिकाऱ्या सूचना. रुपाली नाईक. कारवार. पिवच्या उदकाची व्यवस्था करा. कोणालीच तक्रार येऊ देना अशी संबंधित अधिकाऱ्याक शासकीय रुपाली नाईक हेमी ताकीद दिली. खंय भाय आसात थंयच्यान पायपलायन करून उदक नाशिल कडेन उदक पुरवणी करा अशें तेमी सांगले. ग्रामपंचायत व्याप्तीत उदकाची व्यवस्था ना अशी तालुका पंचायत सभेत तक्रार आयकून मेळ्ळी आणि 1.5-2 महिने उदकाची कमतरता जावं शकता अशें म्हण हेजे ध्यान अधिकाऱ्यान दवरूं जाय. पिवच्या उदकाखातीर केंद्र आणि राज्य सरकार जास्त लक्ष दिता तरी पण लोकांले उदकाचे समस्ये बद्दल तक्रार येऊ लागलात. शिरवाड, चेंडिया, अस्नोटी, परवारवाडा, सकल कोळगे अशा जाग्यार उदक ना म्हणून तक्रार आसा. अशा जाग्यार येवच्या 2 दिवसां भितर योग्य क्रम घेवं जाय अशें अधिकाऱ्याक ताकीद दिली. गेल्ल्या वर्साक हेजे बद्दल ग्रामपंचायत क्रम घेतल्यार ह्या वर्साक ही समस्या येयनाशिल्ली अशें तेमी म्हणलें. किन्नरात 4 कडेन खारे उदकाची समस्या आसा. केरवडच्या उदकाची व्यवस्था करतात. पुढल्या दिवसात असल्या जाग्यार शाश्वत उदकाची व्यवस्था करतले. तशेंच मुडगरीचे हरतळे
अनेक उंच करचं आणि तिथून उदा साठवचे काम जलस्रोत खात्याक कळयला असे रुपाली नाईक हेमी सांगले। या सभेत तहसीलदार आर.व्ही. कट्टी, तालुका पंचायत कार्यनिर्वहणाधिकारी डॉक्टर आनंद कुमार तसेच विविध ग्रामपंचायतचे अध्यक्ष उपाध्यक्ष PDO अधिकारी हजर आशिले। ನಮ್ಮ ಕಾರವಾರದ ಒಂದು 18 ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ PDOಗಳು VAಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಆ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಕರೆಸಿಕೊಂಡು ನಮ್ಮ ಯುವರವರು ಹಾಗೂ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಅನ್ನು ಮಾಡಿದ್ವಿ। ಬೇಸಿಗೆಗಾಲದಲ್ಲಿ ನೀರಿನ ಅಭಾವ ಜಾಸ್ತಿ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಜನರಿಗೆ ನೀರು ಕೊಡುವಂತ ಹಂತದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಂಕರ್ ಮೂಲಕ ನೀರು ಕೊಡಬೇಕು ಅಥವಾ ಆ ಒಂದು ಪಂಚಾಯತ್ನಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ನೀರು ಕೊಡಬಹುದು ಅನ್ನುವ ಲೆಕ್ಕದಲ್ಲಿ ಇವತ್ತೊಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ವಿ। ಈ ಮೀಟಿಂಗ್ನಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರದಿಂದ JJM ಅಂತ ನೀರಿನ ಒಂದು ಸ್ಕೀಮ್ ಯೋಜನೆ ಇವತ್ತು ಬಂದಿದೆ। ಆ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಮಾನ್ಯ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಯಡಿಯೂರಪ್ಪಜಿ ಅವರಿಗೆ ನಾವು JJMನಲ್ಲಿ ನಮ್ಮ 40 ಪಂಚಾಯತ್ಗಳನ್ನ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲ ಕ್ಷೇತ್ರದ 40 ಪಂಚಾಯತಿಗಳನ್ನ ಸೇರಿಸಲಿಕ್ಕೆ DPR ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ, ಅವರು ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ದಾರೆ। ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಉಪ್ಪು ನೀರು ತಡೆಗೋಡೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಒಂದು ಜಿಲ್ಲೆಗೆ ತುಂಬಾ ಹಾನಿ ಆಗ್ತಾ ಇತ್ತು। ನಿಜವಾಗ್ಲೂ ನಾವು ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ನಾವು ನಮ್ಮ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ವಂದನೆಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಯಾಕಂದ್ರೆ ಏನು ಉಪ್ಪು ನೀರು ತಡೆಗೋಡೆಗೆ ಸುಮಾರು 1500 ಕೋಟಿಯ ಒಂದು ಬಜೆಟ್ ನಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಮುಂದಿನ ಇದ್ರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ನೀರಾವರಿ ಸಚಿವರು MIR ಸಚಿವರಾದಂಥ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಮಾಧುಸ್ವಾಮಿ ಅವರು ಮೊನ್ನೆ ಕರೆದ ಮೀಟಿಂಗ್ ನಲ್ಲಿ ಸುಮಾರು 300 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಮಗೆ ಬಜೆಟ್ ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಯಡಿಯೂರಪ್ಪಜಿಯವರು ಹೌದು, ಮಾಧುಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಹೌದು, 300 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಮಗೆ ಈ ಒಂದು ಉಪ್ಪು ನೀರು ತಡೆಗೋಡೆಗೆ ನಮ್ಮ ಕರಾವಳಿ ಭಾಗಕ್ಕೆ ಕಾರವಾರ, ಕುಮಟಾ, ಹೊನ್ನಾವರಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ನಿಜವಾಗ್ಲೂ ನಾವು ಈ ಒಂದು ಸಮಯದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಮತ್ತೆ ಉಪ್ಪು ನೀರು ತಡೆಗೋಡೆ ಆದ್ರೆ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಾ ಬಾವಿಗಳಿಗೆ ಆ ಉಪ್ಪು ನೀರು ಬರೋದನ್ನು ಬಿಟ್ಟರೆ ಸ್ವೀಟ್ ವಾಟರ್ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ। ಮತ್ತು ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಏನು JJMನಲ್ಲಿ ಏನು ನಾವು ಇವತ್ತು ಎಲ್ಲಾ ಕಡೆಗೆ DPR ರೆಡಿ ಮಾಡಿಸಲಿಕ್ಕೋಸ್ಕರ ಮತ್ತು ಟ್ಯಾಂಕರ್ ಮೂಲಕ ನೀರು ಕೊಡೋದಕ್ಕೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ನಾವು ಸಭೆಯನ್ನು ಕರೆದಿದ್ವಿ। ಇವತ್ತು ಹಾಹಾಕಾರ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿದೆ। ನಮ್ಮ ಈ ಕಡೆ ಅರಬ್ಬಿ ಸಮುದ್ರ, ಆ ಕಡೆಗೆ ಕಾಳಿ ನದಿ, ಈ ಕಡೆ ಗಂಗಾವಳಿ ನದಿ ಇದ್ರೂ ಕೂಡ ಇನ್ನೂ ತನಕ ಈ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಜನರಿಗೆ ನೀರು ಕುಡಿಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅನ್ನೋ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಬರಗಾಲ ಅಂತ ಸರ್ಕಾರ ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದ ನಂತರನೇ ನಾವು ಟ್ಯಾಂಕರ್ ನೀರು ಜನರಿಗೆ ಕೊಡುವಂತಾಗ್ತದೆ। ಆ ನಿಟ್ಟಿನ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಯವರಿಗೆ 14ನೇ ಹಣಕಾಸು ಅಥವಾ 15ನೇ ಹಣಕಾಸು ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ನೀರು ಕೊಡುವ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತ ಇವತ್ತು ನಾವು ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ। ಮತ್ತೆ ಈ ಒಂದು ಸಭೆ ಇದರ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಆಗಿದೆ। ಮುಂದೆ JJM ಅಂದ್ರೆ 40 ಪಂಚಾಯತಿಗಳಲ್ಲಿ DPR ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗಬೇಕು। ಎಲ್ಲ ಮಜಲುಗಳಿಂದ ಎಲ್ಲಿ ನೀರಿಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಮೇಲ್ಗಡೆ ಇದೆ, ಆ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರಗಳು ನೀರಿನ ಈ ಒಂದು ಸ್ಕೀಮ್ ನಲ್ಲಿ ಬರಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ಮಾಡಿ ಇವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ। ಈ ಒಂದು ಸಕ್ಸಸ್ ಆಗಬೇಕು ಅನ್ನೋದೇ ನಮ್ಮ ಒಂದು ಇಷ್ಟ ಇದೆ। ಪ್ರಧಾನಿಯವರು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಯೋಜನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ। 2023ರ ಒಳಗೆ ಪ್ರತಿ ಮನೆಗೂ ಒಂದು ನಲ್ಲಿ ಕೊಡುವಂತ ಇದು ಯೋಜನೆ। ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಇದರ ಒಂದು ಪಂಚಾಯತಿನಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಗೂ ಇದು ಎಲ್ಲಾ ರಾಜ್ಯದ ಎಲ್ಲಾ ಕಡೆಗೆ JJM ಇವತ್ತು ನಾವು DPR ಅನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ। ಫಸ್ಟ್ ವರ್ಷಕ್ಕೆ ಇಷ್ಟು, ಸೆಕೆಂಡ್ ವರ್ಷಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ಅಂತ ಇಷ್ಟಿಷ್ಟು ಮಾಡಿ ಸುಮಾರು 2023 ಒಳಗೆ ಎಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತಿಗಳನ್ನು ನಾವು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಇವತ್ತು ಸುಮಾರು 83 ಮಜಿಲೆಗಳಲ್ಲಿ ಆ ಒಂದು ಸ್ಕೀಮ್ ಇವತ್ತು ಟೆಂಡರು ಕರೆದಾಗಿದೆ, ಅದನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಮೊನ್ನೆ ನಮ್ಮ ಈಶ್ವರಪ್ಪ ಸರ್ ಬಂದಾಗಲೂ ಕೂಡ ಕೆರುವಡಿ ಮತ್ತೆ ಗೊಟ್ಟೆಗಾಳಿ ನೋಡಿದಾಗ ಕೆರುವಡಿ ಸ್ಕೀಮ್ ಇದು ಯೋಜನೆ ಸಕ್ಸಸ್ ಆಗಿದೆ, ನೀರಿನ ಯೋಜನೆ। ಗೊಟ್ಟೆಗಾಳಿ ಪಂಚಾಯತ್ನಲ್ಲಿ ಗೊಟ್ಟೆಗಾಳಿ ಸ್ಕೀಮ್ ಅದು ಫ್ಲಾಪ್ ಹೋಗಿದೆ, ಫ್ಲಡ್ ಬಂದಿರೋದ್ರಿಂದ ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಸಹ ನಾವು ಬೇರೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹೊಸದಾಗಿ ಮಾಡಬೇಕೆಂದು ಅವರು ಆದೇಶ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ನಾವು ಕೂಡ ಅದನ್ನು ಇನ್ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಈ ಬೇಸಿಗೆಗಾಲ ಬಂದ ಮೇಲೆ ಯಾರಿಗೂ ಕೂಡ ನೀರಿನ ಅಭಾವ ಇರಬಾರ್ದು, ನೀರು ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಗುವಂತಾಗಬೇಕು। ಏನೋ ಇದ್ರೂ ಕೂಡ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನೀರು ಬೇಕಾಗಿರೋದ್ರಿಂದ ಈ ಒಂದು ಬೇಸಿಗೆಗಾಲದಲ್ಲಿ ನೀರಿನ ಅಭಾವ ಮತ್ತೆ 24 ಅವರ್ಸ್ ನೀರು ಇರುವಂಗೆ ಮಾಡ್ಬೇಕನ್ನೋದು ಈ ಒಂದು ಯೋಜನೆ ಆಗಿದೆ। ಅದು ನಾವು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಹೌದು, ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಹೌದು, ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿಯ ಎಲ್ಲರೂ ಈಗಾಗಲೇ ಇದಕ್ಕೆ ಉಸ್ತುವಾರಿ ನಮ್ಮ ಇವರು ರವಿ ಅಂತ ಇವ್ರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಇನ್ಚಾರ್ಜ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಇದಕ್ಕೆ ಅವರು DPR ರೆಡಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾ ಮಜಿಲೆಗಳನ್ನು, ಎಲ್ಲಾ PDOಗಳನ್ನ, VAಗಳನ್ನ ನಮ್ಮ ಅಲ್ಲಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸದಸ್ಯರನ್ನು ಕೂಡ್ಕೊಂಡು ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿ ಇದು ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ।